आपके पैर पड़ता हूँ सर, हाथ जोड़ता हूँ, कुछ खाने को दे दो सर। चल यहाँ से। और हाँ, हमारे पास खाने का और मांगने बार बार में। मेम साहब, मार क्यों रहे हो मेम साहब? मैं कुछ गलत थोड़ी कह रहा हूँ मेम साहब। अरे भैया, देख ना, रवि ने कितना टाइम कर दिया आने में, इतना टाइम थोड़ी होता है। आ जाएंगे बहन, बड़े लोग हैं, आने में कै दिन लग जाते हैं उनको। अरे भैया, क्या फिर इतना टाइम थोड़ी होता है, बड़े लोग हैं तो। अरे, 2 ही को बजे का टाइम दिया था उन्होंने। हम भी तो कब से खड़े इंतजार कर रहे हैं। उसको भी तो चाहिए था ना इतनी जल्दी आना। हाँ, ये को का ही, अपना बड़े लोग, क्या कह सकते हैं उनके बारे में? फिर भैया, क्या बड़े लोग हैं तो अपना टाइम टेबल ही भूल जाते हैं। मेम साहब। अरे ओ भिखारी, दूर हो यहाँ से। खाने को दे दो मेम। दूर होके बात कर। भैया, कुछ खाने को दे दो, बहुत भूख लगी है। अरे, हमारे पास क्यों आया खाने के लिए? और कहीं रास्ता नहीं है क्या? मेम साहब, बहुत भला करेगा भगवान आपका। प्लीज मुझे कुछ खाने को दे दो। और बात सुन, तेरी हिम्मत कैसे हुई मुझे इन गंदे हाथों से छूने की? मेम साहब, मैंने क्या कुछ गलत बोला है मेम साहब? खाने को ही तो मांग रहा हूँ आपसे। दूर होके बात कर। कितने दिन हो गए ना आए, समय ला नहीं कितने में से। सर, मैंने 2 दिन से कुछ भी नहीं खाया सर। मैं आपके पैर पड़ता हूँ सर, हाथ जोड़ता हूँ, कुछ खाने को दे दो सर। चल यहाँ से। और हाँ, हमारे पास खाने का और मांगने बार बार में। मेम साहब, मार क्यों रहे हो मेम साहब? मैं कुछ गलत थोड़ी कह रहा हूँ मेम साहब। अरे, ऐसे क्यों मार रहे हो तुम? अरे ओ, आप होती कौन हो इसको बचाने वाली? एक इंसान को इंसान से नाता होता है, कुछ भी हो चाहे। उठो, उठो भैया, उठो। तुम्हारा क्या लगता है, ये इतनी वो करे? कुछ भी लगो चाहे, फिर इसको मार क्यों रहे हो? खाने के लिए तो मांग रहा है ये। अरे, फिर आपको इतनी दया आ रही तो इसको बना के खुआ दो ना। मैं तो खिला दूंगी, लेकिन ऐसे नहीं मारते, ठीक है? और कैसे मारते हैं? अच्छा, फिर ऐसे मारोगे भिखारियों को, ऐसे ही मारोगे क्या? तो हमारे पास आके इतनी भीख मांग रहा। अरे, इनके भी बाल बच्चे होते हैं, थोड़ा सा रहम करो इन पे भी। अरे, फिर इसके बाल बच्चे हैं तो उनको कमा के क्यों नहीं खिलाता? क्या हो गया? टच करेगा, ठीक है ना? क्या हो गया, इसको टच कर लिया तो? इससे तुम मर थोड़ी ना जाओगे। तुम्हें इतनी दया आ रही ना, इसको अपने साथ ले जाओ अपने घर। वो तो मैं ले जाऊंगी, लेकिन तुम्हारे तो इंसानियत की कोई अहमियत है ही नहीं। हमारे साथ में तो क्यों लड़ रही है? और वो एक भिखारी के लिए तू इतनी लड़ रही है? भिखारी तो मुझे तुम लग रहे हो, ऐसी बातें कर रहे हो जो। अरे। देखो, देखो दीदी, मुंह धो रहा है, जैसे अमीर बन जाएगा मुंह धोने से ये। अरे, भिखारी तो भिखारी रहेगा, मुंह धोने से क्या ये राजा बन जाएगा? अरे भिखारी, ये क्या कर रहे हो? छोड़ो ना उसको, क्या दिमाग खराब कर दिया इन्होंने। भिखारी ना, मुंह धोने से क्या हो जाएगा? बता, क्या बनेगा? कपड़े भी निकाल रहा, देखो। निकालने दे ना, हमें क्या है? वो साइड में वो करो। हमें क्या मतलब है? अरे देखो, भिखारी की ड्रेस कहाँ से चुरा के लेके आया? अरे, कहाँ से लेके आए चुरा के? कहीं इसको चोरी चारी करी होगी भैया, जरूर से जरूर। मैंने दोनों ने अकेले में गए हैं, कहीं हमको ना फंसा ले। हमें क्या फंसाएगा? कहीं चोरी की है इन्होंने, ठीक है। कोई ऐसा ही है मेरे को। हाँ। अकेले हैं दोनों। दोनों। दोनों एक से है। अरे देखो तो, भिखारी की ड्रेस तो देखो, कितने अच्छे कपड़े पहने हैं। और कहाँ से चोरी करके लेके आए हो भिखारी? कहीं से भी लेके आया, तुमसे मतलब? हमें क्या मतलब है? हमें तो अपने आप पकड़ यार, इतनी टेंशन क्यों उठा रहे हो तुम? मैंने कि ये दोनों नकेरे में करे हैं। अरे वो चोर है, भिखारी भी नहीं है। हाँ, ठीक है। लुटेरे बोल रही है। तो इतनी अच्छी अच्छी ड्रेस कहाँ से आ गई? इतने महंगे महंगे जूते, देखो ना, उठा के लेके आए, कहाँ से चोरी की है दोनों ने? शोरूम में से उठा के लेके आए हैं। भिखारी को तो देखो, भिखारी की ड्रेस, राजा बन रहा है। राजा बनेगा अब ये भिखारी हमारे। छोड़ो ना। हमारी वो दिखाएगा औकात। भिखारी तो भिखारी रहेगा। कोई इतनी अच्छी ड्रेस पहनने से क्या वो राजा थोड़ी बनेगा? हैं, कोई हीरो तो है नहीं, भिखारी है। पता नहीं अब कौन सा क्या दिखाएगा हमको। बनने दे ना फिर। अरे भैया, बहुत टाइम लगा दिया रवि ने, है ना? सुनो। हाँ सर। मेरा फोन देना। ओ, भिखारी के पास तो फोन भी है भैया। अरे, कहीं से लूट के ले आए हम, उठा लिया होगा किसी शोरूम से। और देख भैया, कितना महंगा फोन ले रहा है। जरूर से जरूर ना भिखारी ने चोरी की होगी। ये हमें ड्रामा दिखा रहे, कहीं से उठा के लेके आए। अरे हाँ, तो चोरी तो है। इनका काम ही यही होता है बहन। अरे भैया, फोन आया, देखो रवि का होगा जरूर। ओहो, रवि का फोन आया है। अच्छा, चलो बहन, मैं उससे बात करूँ। क्या बोलते हैं? हेलो। हेलो। हाँ रवि। हाँ, क्या है? अरे यार, कितनी देर होगी हमें यहाँ वेट करते करते, आप अभी तक नहीं आए। मैं तो आ गया। कहाँ पे हो? हमें तो नहीं दिख रहे। तेरे पीछे देख। पीछे? अरे आप रवि हो? अरे यार रवि, मुझे नहीं पता था आप रवि हो। देखो, मुझे ना आपको समझने में थोड़ी भूल हो गई यार। अरे भूल का हो गई? तुम तो बिल्कुल सही से बात कर रही थी। एक भिखारी को भिखारी नहीं कहोगी तो क्या कहोगी तुम? अरे यार, ऐसी बातें नहीं है। देखो, भिखारी तो, मैंने तो ऐसे लगा कि भिखारी और उनकी तो आदत होती है ना। हमें सच में ऐसे नहीं पता आप रवि हो, वो एक भिखारी के रूप में आए थे आप। अच्छा, तुम्हें पता नहीं था कि मैं रवि हूँ और मैं यहाँ पे शादी के लिए इसको देखने आया हूँ, यही है ना? फिर आप इस तरीके से आओगे क्या भिखारी बन के हमारे सामने? अरे तो तुम्हें देखना भी था, तो तुम्हें परखना भी था, तुम्हारा मन कैसा है, तुम गरीबों के साथ कैसा बर्ताव करते हो। और जो मैंने देखा, आज सही से देख लिया कि तुम्हारी असलियत क्या है। अरे नहीं रवि, ऐसी कुछ बात नहीं है यार। देखो, आपको अच्छे से आना था ना, मुझे क्या पता, मेरे को तो यही लगा कि भिखारी होगा कोई। सुनो मैडम, ये मेरा फैसला नहीं था कि मैं अपनी शादी अपनी मनपसंद लड़की से देख के शादी करूं। ये मेरे घर वालों का फैसला था। मेरे घर वालों ने बोला था कि जाओ तुम अपनी पसंद से अपनी शादी करो, इसलिए मैं तुम्हें यहाँ पे देखने आया था। और हाँ, मेरे घर वालों ने ये ना बिल्कुल सही फैसला लिया था, जो मुझे आज तुम्हारी असलियत का पता चला। अरे नहीं नहीं रवि, ऐसी कुछ बात नहीं है यार, आप तो ऐसे ही बुरा मान रहे हो। देखो, मुझे पता थोड़ी ना था, जब पता होता तो मैं आपके साथ में ऐसे थोड़ी करती। अरे वो तो मुझे पहले ही पता चल गया इनकी हकीकत का। दो ना समझाने के लिए। अबे ओए, चुप हो जा। वो तो मुझे पहले ही पता चल गया इनकी हकीकत का। हाँ। अगर मैं शादी करके ले जाता तो मेरे माँ बाप के साथ, मेरे भाई भाभी के साथ क्या करती घर पे? अरे नहीं यार, आप गलत समझ रहे हो रवि। उनका बिल्कुल जीना हराम कर देती। रवि, ऐसी बात नहीं है ना यार, फिर कोई बात नहीं रवि, एक बार अपन बैठ के बात करते हैं। ये शराफत का ढोंग है ना, कहीं और जाके रचना, ठीक है? अरे नहीं रवि, आपको गलतफहमी हुई है यार, ऐसी कुछ भी बात नहीं है। अरे चलो ना सर, इनके क्यों मुंह लग रहे हो आप? चलो, ऐसे कैसे? अभी तो इनका हिसाब बाकी है ना। हिसाब कौन सा सर? चलो। चलो। भैया, हमारे से ना बहुत बड़ी गलती हो गई। सही कह रही हो दीदी, हमें ना कपड़ों को देखकर किसी को जज नहीं करना चाहिए। भैया, हमें ऐसा व्यवहार करना नहीं था। आगे से ध्यान रखेंगे, ठीक है ना? ठीक है भैया। चलो, चलते हैं घर पे। चलो। हमारे पास खाना नहीं है। पड़ता हूँ। नहीं, खाना खाने की जरूरत नहीं है। मुझे कुछ खाने को दे दो। हमसे दूर हो, दूर हो। हमने बोल दिया ना, दूर हो, ठीक है ना? हमारा टाइम खराब मत कर। बार में। सर, मैं हाथ जोड़ता हूँ सर, दे दो कुछ खाने को। कुछ नहीं है यहाँ पे। अरे, ऐसे क्यों मार रहे हो आप? अरे ओ, आप क्या इसकी मात लेके आई है? कौन हो आप? कौन ना, ये मेरा चाहे कुछ भी नहीं लगता, लेकिन ओ ले भाई, वो भी है। कट, कट, आड़े, आड़े रुक। यो आप सही है, सही आया यो। मार दे, मान ली। नू तो चलियो। अरे, ऐसे क्यों मार रहे हो तुम? अरे ओ, आप होती कौन हो इसको बचाने वाली? एक इंसान को इंसान से नाता होता है, कुछ भी हो जाए। उठो, उठो भैया, उठो। तुम्हारा क्या लगता है, ये कि नहीं वो करे? कुछ भी लगो चाहे, फिर इसको मार क्यों रहे हो? खाने के लिए तो मांग रहा है।